धक्के मार के शेर बना तड़े। अकेले आजा या झुंड में आजा, सबके बाजेला बाजा जबी, सनकेला भोजपुरिया राजा। ए, जोरे। नमस्कार, प्रणाम। आप लोग के अपना चैनल ज्ञान तो बढ़ले बा में स्वागत बा। आई देखिए भाई, क्वेश्चन कुछ लिखले बानी ताकि समय व्यर्थ ना होके रहुआ लोग इनके, क्योंकि आजकल शॉर्ट्स के जमाना हो गया, बड़ा लोग छोट छोट वीडियो ज्यादा पसंद करता। भारत में 3 समस्याएं बड़ी तेजी से बढ़ रही हैं। पहली समस्या, आदमियों के पास काम नहीं है। दूसरी समस्या, यदि कोई ज़रूरी काम आ जाए तो आदमी नहीं है। और तीसरी समस्या, काम पर रखे हुए आदमी किसी काम के नहीं हैं। बात जान ली लोग कि छोट छोट वीडियो जो बानो वो खाली व्यू बढ़ावे खातिर होला, वैसे रहुआ कोनो ज्ञान नहीं खे मिल सकत, आ वो ज्ञान से रहुआ कोनो परीक्षा नहीं की निकाल सकत। ऐसे वीडियो बड़ होके तो होके, लेकिन पूरा देखी आ समझी। आई देखी नंबर। बानू अब एकरा पहले हम जोन बतौले रहनी है, तनी बड़ बड़ मेथड रहल है, ओहू से छोट बाई। देखी का करे के बा। एकरा के बोलल जाला नु अंतर वाला मेथड। हिंदी में अंतर माने डिफरेंस। तो देखी एकरा एकरा बीच का अंतर बा, कितना के अंतर बा? 111 के अंतर बा। बाकी ना एकरा और एकरा बीच कितना के अंतर बा? 222 के अंतर बा। अब ध्यान दी लोगी, हई 222 से तो हई कट जाई, हई हो कट जाई, लेकिन हई ना कटी। हम कौन नंबर ढूंढत तनी जौन ये तीनों के उड़ा दे, तीनों के काट दे। तो देखिए 111 जौन बानू, हेऊ के काट दी, हेऊ के काट दी, हेऊ के काट दी, ये का हो जाइए कर HCF हो जाई। का करे के बा है के तो गरज ना खाली इंग लिख देनी है। इमे जो 2 गो नंबर बा जो के बीच के गैप कम बा। जैसे देखिए है दोनों के बीच में 111 गैप बा, है दोनों के बीच में 222 के गैप बा। 222 ढेर बा, 111 कम बा। तो अब का चेक करे के बा कि ऐसे का तीनों नंबर कट देता है? नहीं क्या कट, ऐसे तीनों कट जाता, तो ये हो जाइए करे से। आई एगो और क्वेश्चन देखा जाए। बहुत ट्रिक बड़ी सन बतावे लागल जाई हो तो 1 महीना तक यही के ट्रिक बतावत रही। चलिए अब भाई देखी। ठीक बा, का करे के कहनी है कि 2 गो नंबर जौन बा जौना के बीच में कम गैप हो, माने अंतर ओकनी के बीच के कम हो। अब देखी हेजा ज्यादा अंतर लगाता, हेजा कम अंतर लगाता। कितना के अंतर बा? 14 के अंतर बा। ये करे सेफ हो जाता तनी। 1 सेकंड में निकल गई कि ना निकल गई? सोचा तो कि तरह के क्वेश्चन परीक्षा में आवेला कि ना आवेला। परीक्षा में नु जो पेपरवा बनावला वो जानता है, मानी 40% क्वेश्चन उतना इजी रहेला कि जो सब लोग कह ले। काहे दिहल जाला पता बा? ऐसे कि 40% दिहल जाई तो ज्यादातर लोग 40% तो कहिए ली, तो कह ली तो वो केहू के 20 नंबर, केहू के 25 नंबर, केहू के 50 नंबर से रह जाई एग्जाम हुआ। तो वो कोई ना रही भाई, पिछला वाला एग्जाम हुआ में तो दिले रहनी तो हेतना कह ले रहनी, फिर फार्म भरल जा, तो फिर फार्म भरी लो, फिर पैसा जाई, खाता भरत रही सरकार के, हमनी के जेब खाली होत रही। ई कुल टेक्निक हुआ एग्जाम के, वैसे पैसा आवेला। चलिए देखी है। अब भाई जो बा तनी बड़ नंबर बा, इमे और अच्छा लगी। देखिए
हम कहनी है कि दू गो नंबर जौना के बीच के डिफरेंस कम हो, सबसे कम अंतर वाला। देखिए अब हेकरा एकरा बीच में देखता ढेर अंतर लागता है। हेजा देखी 25, हेजा 75, मात्र 50 के अंतर बा। लेकिन कई 50 से कटी ना कटी, हइयो ना कटी, हइयो ना कटी। 50 से ना कटला के 50 गो कारण बा। पहला कारण ई बा कि हिमे जीरो बानू तो हिमे जीरो होके के चाहिए तबे कटी थी। जब जीरो नहीं खे तो पक्का ना कटी। तो ना कटी तो का करें जी? तो हैकर रहुआ एससीएफ जानता नहीं रहू, अरे हैकर फैक्टर जानता नहीं। हैकर पहला फैक्टर देखिए हम लिख देनी 25, दूसरा मान ली हो गए लेकर 10, तीसरा हो गए लेकर 5 और देखला गर्जो नहीं खे कहा है कि हाईएस्ट नु देखे के बाद। तो 50 के फैक्टर जानता नहीं, फैक्टर पहले वीडियो में बतौले रहनी। फैक्टर के कहल जाला? फैक्टर उ नंबर ह जोन हेकरा के काट दे, माने ही से ही में भाग चल जाई। तो 25 एक फैक्टर बा सबसे बड़का फैक्टर। अब 25 से काट के देखी लोगिन, हइयो कट जाई, हइयो कट जाई, हइयो कट ना कटी तो हेकरा से चेक करती। लेकिन यही से हम देखा तनी कि सब कट जाए। तो यह का हो गए कर HCF हो गए। देखा तनी कितना सेकेंडो नहीं खेला क्वेश्चन बन जाता है। वीडियो बनावत में डर लगता है कि भाई वीडियो बड़ मत हो जाए। अगर बड़ भी हो जाता है तो समय निकाल के देख ले लोगी। अरे हम तो अपन मेहनत करते बानी, खाली बस समय निकाले के बाद देखे के बाद देख ले लोगी तो ई कामे आ जाई रहूगा। अब देखिए हई जोन बानू ये तरह के क्वेश्चन जरूर आ जाला एग्जाम में। देखिए आई इतना आसान बनो कि माने इतना आसान हइयो नहीं। देखिए कितना आसान भाई, 2 के पावर 2, 3 के पावर 4, अब 5 के पावर 6। देखिए यही से हम कहनी कि अंग्रेजी हिंदी और भोजपुरी मिला के पढ़ा है। काहे नु कि अंग्रेजी में कोनो कोनो बतिया बड़ा समझ में आवेला आ हिंदी में ओकर मीनिंग में उल्टा हो जाला। देखी कहेंगा है के बोले जाए 2 के पावर 2, 2 के पावर 2 के मतलब 2 के अंदर 2 गो 2 बा। 3 के पावर 4 एक मतलब 3 के अंदर 4 गो 3 बा। 4 गो के पावर लेके बैठल बा। अब एक के हिंदी में का बोलेला घात। अब घात बोलला पर तनी उठ पटांग लगा था। भोजपुरी हम लोग ना कहला रे हमारे साथ घात कर दिले हैं। तो ये ऊ घात ना है, पावर है। ई घात नुकसान करे वाला ना हो, ई पावर है, ई बल बढ़ावे वाला। बुझ गई नहीं? चलिए अब भाई देखी तो हाई देखी। अब एगो हई बा नंबर में का लिखल बा जी? 2 के पावर 4, 3 के पावर 6 और 5 के पावर 7। अब एगो हई ले ली 2 के पावर 3 गुणा 3 के पावर 2 गुणा 5 के पावर 8 गुणा 7। अब बस रहुआ जन तनी का करे बा। अब देखी में को तरह के नंबर बा। देखी में 2 बा, 3 बा और 5 बा और 7 बा। लेकिन 7 के का खास बात बा कि तीनों में नहीं है, एगो में बात अगर उड़ा देकर कोनो काम में नहीं। का है कि कॉमन देखे के बजे जब ये कॉमन हईले नहीं है तो के कोनो काम में नहीं है। अब देखिए अब इमे करे के का बानो कि देखी सबसे छोट घात कौन बा। इमे 2 के घात 2 बा, माने 2 के पावर 2 और 2 के पावर 3 और 2 के पावर 4। तो सबसे छोट घात कौन बा? हई यह वाला ही पर लग जाए 2 के पावर 2। अब देखिए 3 में ही में 4 बा पावर, ही में 6 बा, ही में 2 बा। जो सबसे छोटका घात बा वो लिख दिया जाए। 5 में देखिए ही में 8 बा, ही में 7 बा, ही में 6 बा। 6 लिख दिया जाए, ये आंसर होगी। लगा तनी कितना आसान बा। अब क्यों कही कि ना गुरुजी कही के काट के हेंगा लिख के देले हो खो, ये बताई है मल्टीप्लाइया
1 मिनट में संभव बा तो का पागलाइल बा कि हेंग ना दी को हिंग आंसर बदेला ई कोनो एग्जाम के ही प्रश्न है। आर.एस. अग्रवाल के जो मोटका किताबिया आवेला ना परीक्षा के तैयारिया करे वाला वही किताबिया से क्वेश्चनवा लिखले बानी। देखी हई हो मीट गए। अब रउआ लोगन से निवेदन बा कि बड़ा मेहनत से बनाओ तनी वीडियो तो तनी एक लाइक करी या जितना लोग के लगे भेज सकत तनी भेजी लोग जब लाइक कोई का आई व्यू बढ़ी सब्सक्राइबर बढ़ी है तब मजा आई। हमारा लगता है इतना ट्रिक बा कि हम बतावे लागे तब सारा यूट्यूब खंगाल ले हम लोग नहीं मिली। हमारा लगे बहुत ट्रिक बा, बहुत ज्यादा ट्रिक बा। खाली बस मोटिवेशन के गरज बा। रउआ लोगन के साथ मिल जाई तो गर्दा उड़ा दिहल जाई। बिहारवा में यूपी में हमनी के गर्दन उड़ावे नहीं जाई तनी गर्दा उड़ा दी लोगिन एकदम मारी लोगी शेयर चारू ओर पूरा जिला एकदम खंगार दी लोगिन। अपना अपना जिला में जिला के एगो आदमी बाकी ना लगे के चाहिए, सबके लगे हमार वीडियो पहुंच जाए के चाहिए। पहुंचा दी लोगिन एगो बिहारी के सपोर्ट करी लोगिन। ठीक बा अब आगे हम जौन भी वीडियो लेके आए वही में वह प्रश्न लेके आए जो कोनो ना कोनो परीक्षा में पूछल हुई और बहुत मजेदार क्वेश्चन हुई। जितना भी रउआ पढ़तनी इ सब कोनो ना कोनो एग्जाम में आइल क्वेश्चन ही है, लेकिन तनी छोट छोट देले बानी ताकि समझ बन जाओ। अब समझ बन गई बा तब अगला वीडियो में जितना भी क्वेश्चन आई वो थोड़ा बढ़िया और मजेदार क्वेश्चन रही। तब तक खातिर रउआ लोगन के नमस्कार, धन्यवाद।